तो देखो यार, भिंभोरा एपिसोड 3 हो गे हे रिलीज, लेकिन आज बात करथन भिंभोरा एपिसोड 4 के फैन थ्योरी के बारे में, यानी कि ये मोर ओपिनियन हरे कि भिंभोरा एपिसोड 4 कैसे हो सकथे अउ का हो सकथे कहिके। तो चलो बिना कुछ देरी के चालू करथन भिंभोरा एपिसोड 4 के फैन थ्योरी के बारे में। अभी मजा आएगा ना भिड़ू ना। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। देखो, आप मन भिंभोरा के एपिसोड 1, 2 अउ 3 ला देख डाले हो, तो आप मन ला पता होही कि भिंभोरा एपिसोड 3 के एंडिंग में का होय रहिस हे। हमें मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। अगर आप मन ला पता नहीं होही, तो मोर एक्सप्लेन वीडियो ला देख सकथो, आई बटन में शो करत होही। देखो, भिंभोरा एपिसोड 3 ह जिहाँ एंडिंग होय रहिस ना, चांसेस बहुत ज्यादा है कि ये भिंभोरा एपिसोड 4 ह ऊंचे ले स्टार्ट हो सकथे। तो जेन आदमी देखे होही भिंभोरा एपिसोड 3 के लास्ट ला, तो ओला पता होही कि भैरा कका अउ भिखारी ह वो लुटेरा मन के सामने में आ गे रहिस हे। तो हो सकथे भैरा कका अउ भिखारी ला लुटेरा मन पकड़ सकथे, लेकिन भैरा कका घलोक बिंदास आदमी हे, ओला कोनो फरक नहीं पड़े कि कोन ओकर साथ काय करत हे अउ कैसे करत हे कहिके। ओकर फुल कॉमेडी चलथे, काबर कि वो अपन आप में मदमस्त रहिथे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? देखो, लुटेरा मन ला भैरा कका से दिक्कत हो सकथे, काबर कि भैरा कका एक जगह चुपचाप रहय नहीं। भिखारी आएगा, भिखारी। भिखारी? भिखारी महूँ नहीं करे बाबू, कर ले, कर ले, बोले ना, तो भिखारी करे ले। अरे, रायपुर शहर है गा, यहाँ भिखारी मन के दुकाल नहीं है। हाँ बेटा, सही कहा था। शहर में भिखारी उखारी अब्बड़ दुकाल जी। अरे भिखारी, भिखारी। ए दादा, सही में शिकारी हरे, एकर बंदूक। अउ वो कुछ अउ जवाब के कुछ अउ जवाब दे देथे। तो ये सब चीज ला देख के लुटेरा मन परेशान घलोक हो सकथे। अउ यही सब चीज कॉमेडी मन ह भैरा कका के बहुत मजा आथे। ये फंस गया। ये तो हो गे भिंभोरा एपिसोड 4 के पहला सीन। अब दूसरा सीन के बात करथन त कलवा, कलवा ह बाबूजी ल बहुत खोजिस, ओला नहीं मिलिस त ओह चल दे पुलिस स्टेशन में अपन दोस्त से मिले बर कि ओकर जरिए से ओह बाबूजी ल खोज सकथे। लेकिन पुलिस स्टेशन में पुलिस मन ह ऑलरेडी ओ चोर मन ल खोजत हावे। कनेक्शन का बन सकथे, एला तो ये वीडियो के लास्ट में बताहूँ, त लास्ट तक बने रहू। चीटिंग करता है तू, चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू, हमेशा मेरे साथ चीटिंग करता है। बेचारा सो रहा था मैं, सपने देख रहा था मैं। त भिंभोरा एपिसोड 4 के तीसरा सीन के बात करथन। तीसरा सीन बन सकथे गांव से। अब देखो, बाबूजी, बीड़ू, ये सब मन ला पता चल गे कि भैरा कका ह गांव में नहीं है। वो ह बाबूजी के साथ शहर चल दे रहिस हे, अउ वो ह ऊंचे रुक गे हे। त देखो, बाबूजी ह गांव में पता करके देखिस कि भैरा कका कहाँ हे से करके, ओला पता नहीं चलिस, तब वो मन ला पता चल गे कि वो ह शहरेच में हावे से करके। त बाबूजी, बीड़ू, ये मन सब कोई ह शहर में जाही ओला खोजे बर। अब वो मन शहर दू कारण से जाही। पहली कारण तो भैरा कका ल खोजही, अउ दूसरा कारण अपन गहना ल घलो खोजे बर जात हे। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। मैं ह जेन कनेक्शन के बात करत रहेंव ना, वो ऐसे बनही। अब बाबूजी मन ह भैरा कका ल खोजही, त वो लुटेरा मन करा आबे, अउ गहना ल खोजही, त वो कलवा के पास आबे। अब पुलिस स्टेशन से बात करथन, त पुलिस वाला मन लुटेरा ल खोजही, त वो भैरा कका सन हावे, अउ कलवा सन ओकर कागजात ल खोजही, त वो बाबूजी कर हावे। तो चारों तरफ से एक कनेक्शन बनत हे। अब वो सब चीज कनेक्शन ला कैसे जोड़ही, कैसे ये करही, ओला आगे के एपिसोड में देखही, ओकर बारे में बाद में बात करबो। त आप मन ला भिंभोरा एपिसोड 4 के फैन थ्योरी कैसे लगिस? अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक घलो कर दुहू अउ कमेंट करके बताहू कि का चीज अच्छा लगिस। अउ अरे यार, वीडियो ला सब्सक्राइब कर दे करो, आप मन ह सब्सक्राइब नहीं करो, ये अच्छा बात नहीं है। अगर आप मन मोर अउ वीडियो ल देखना चाहत हो त एंड स्क्रीन में शो करत होही, ओला देख लेव, या तो मोर चैनल के प्लेलिस्ट में जाओ, वहाँ अच्छा अच्छा वीडियो भरे पड़े हे, त जाओ देखो अउ सपोर्ट करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।